तो जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय हिंद। त संगवारी हो, आज हमन मिले जात हन नरेंद्र सरकार मेर, ओकर गांव के नाम हे नावा गांव, अउ हमन ला बहुत दूर घूम के जाना पड़ही ओमन के गांव। त पहली हमन चिखरौंदा जाबो, चिखरौंदा के माता के दर्शन करके हमन आगे बढ़ते हुए जाबो। अउ तेकर बाद म मालखरौदा से लगभग वो ह बतात हे ते आधार म 5-7 किलोमीटर परही करके बतात हे। त ओकर बाद हमन नरेंद्र सरकार मेर जाबो अउ देखत हन नरेंद्र सरकार घर म मिलथे कि नहीं मिले। तो देखा संगी हो आगे ला। जय हिंद, जय जोहार। ग्राम देवालय चिखलरौंदा, अउ आज हमन आए हावन ए चिखलरौंदा के मंदिर म। अउ ए हरे मनोकामना ज्योति कलश। सुने हन इहाँ जो भी मन्नत मांगथे ओकर मन्नत ह पूरा हो जथे। एह मनोकामना ज्योति कलश ए। ए देखा संगवारी हो, एह मंदिर ए। ए मंदिर के चारों तरफ के नजारा बहुत सुंदर हे, बहुत अच्छा हे, गार्डन जैसे लगत हे, बहुत सुंदर हे, देखने लायक जगह हे। आप मन भी जरूर अइहा इहाँ। ए अमनदुला, ए अमनदुला मेर आए हन संगवारी हो, ए अमनदुला के। ए काकर नावा गाँव कोन मेर जाथे? वही मिशन मेर ले। मिशन? मतलब, हाँ, आगे अउ जा, मिशन, मालखरौदा। ना, नावा गाँव जाथे का, कहाँ मेर ले? एती ले तो नहीं पता हमन ला, लेकिन वही मेर ले जाथे दे, जेला जाना। बाबा, हाँ बाबा, कहाँ मेर नावा गाँव कोन मेर ले जाथे? हाँ। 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 अरे, जाओ कति। आया। वो तो पेट्रोल टंकी मेर ले हो। अरे, भुला गे हम रास्ता ला। चलो। अरे, भुला गे हम, दो मेर ले जाथे। दो मेर ले जाथे कहत, कच्ची रोड। कल जा तो कलमी करा, कल कलमी मेर जाथे, कल नहर पार करे। हाँ। हाँ, बाबा, ठीक है। तो चल तो जाही, बाबा। हाँ, रोड गए ना। तो धन्यवाद बाबा, बताए के लिए। रोड में जाबे। हाँ, हाँ। कहाँ? वो फोन कर, बस्ती गए, मोगरा गए। हाँ। तो बस्ती बस गए ना। हाँ। कहाँ डामा रोड, कहाँ डामा जाए? हाँ, चल बाबा, धन्यवाद। अब ये तो बोलना, आधा घंटा घुमाए पड़ गया। हाँ, ये तो ठीक बता दो। नावा गाँव जाही ना? हाँ, चल, चल। ये पहले ये तो, इसमें जैसे कटे रोड नहीं, मोतरा जाबे। हाँ। मोतरा ले ऊपर आगे जाही तो मतलब वो नावा गाँव। हाँ। कतका दूर पड़ही हमन? 1 किलोमीटर, 1 किलोमीटर। नावा गाँव? हाँ। मोहदा हो, नावा का ही हो जाही। अच्छा, जौनी पार जाए वाला। अच्छा। धन्यवाद बाबा हो, धन्यवाद। ए संगी हो, अब आए हैं नावा गाँव। भारी, भारी गड़बड़ हो, रोड हो ती। पूछत, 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 कतका जगह पूछत, पूछत आत हन। ए तो बढ़िया रोड ला पाए हन, नहीं मिल। नावा गाँव ह कतका अंदर म हे। भारी मुश्किल म तो मिलिस नावा गाँव। 20 जगह ले कम नहीं पूछे बर लागिस। फाइनली अब हमन नरेंद्र भाई के घर म आ गएन अउ पहुंच गएन हमन नरेंद्र भाई के पास म। एहा नरेंद्र भाई के घर ए, हमन घरेच म आए हन। जय जोहार सर। जय जोहार। नमस्ते, नमस्ते। कैसे हो भाई? अरे मस्त, एकदम मस्त। हाँ। एकदम बहुत खुश हन हम। हाँ। होथे क्या? हाँ। लेकिन कहाँ ले घुमात, घुमात, घुमात। बोलथे एकदम मजा आथे, एकदम रास्ता में, रास्ता में तो ऐसे, तुम ऐसे घूमो। हाँ, मोती ले आगे। हाँ। पोता में ले आएगा। हाँ, मतलब ऐसे घूमे हैं, ऐसे। हाँ। बहुत दूर से, मतलब वो इतने सख्ती से नहीं, वो मला है, मत। एमा थे जल्दी से, एमा। हाँ, एमा ले, मतलब जाना नहीं रहे ना। रास्ता वो यदि कि थोड़ा कुछ प्रॉब्लम रहिस का है दिल्ली में? हाँ, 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 थोड़ा है हो गई। यानी कि बहुत दिन के फॉलो करा था ना, हम ये पूछना चाहत हन, तुमन ला कतका दिन ये सफर होगे? सफर टिकटॉक रहिस पहली। टिकटॉक, अच्छा। मतलब 6 महीना टिकटॉक रहिस। हाँ। टिकटॉक का 6 महीने का रहिस। पहली वो एक साथ रहिस हे। हाँ। अपन हिंदी बनात रहिस हे। मैं हिंदी बनात त मैं ला कहूँ कि हिंदी नहीं, हाँ। हमन छत्तीसगढ़िया हन, त छत्तीसगढ़ी में फेमस होई, फिर हमन हिंदी बनाबो। हाँ। त फिर एला मैं कहें, हाँ। फिर ओकर बाद में हिंदी बनाए। हाँ। त आने के वॉइस बनात रहे। हाँ। त हाँ, बनात, बनात, बनात रहे। हाँ। हमको कुछ नहीं मिले। त भैया कहिस, जो भाई है बहुत पढ़े लिखे हवा है अभी, त कहिस कि कतनो बना कुछ नहीं होना कहिस। जब तक अपन आवाज नहीं आता, तब तक तुम कुछ नहीं होना कहिस। हाँ। फिर अपन बना। हाँ। अपन जब बनाए ना, तब, हाँ। 15 दिन लगिस, जब वहाँ कई ठे वीडियो हमने डिलीट कर दिस। हाँ। फिर हो गए ना, अरे, हमारा बना, हम तसने कर दे। लेकिन तब भी नहीं। हाँ। फिर रोज बना के स्टार्ट करे। हाँ। तो जब बनाए ना, हाँ। तो फिर धीरे धीरे कभू 20 ठा, 30 ठा प्लस आत रहिस हे। फिर एक दिन 100 उठाइस, फिर 400, फिर 500। फिर एक दिन में 1000 आत रहिस हे, एक दिन। 100 उठाइस तो एक दिन खाए नहीं रहन। आज साथ में खाए नहीं, एकदम, एक दिन ना, एक ठे वीडियो जब वायरल है ना, 4000 लेके आ रहिस हे, हाँ। वो दिन रात में नहीं आए, अपने खुशी के मारे कि मतलब चेहरा जो बोला था, मतलब इतने आए, अपने आए के। अच्छा। ताले जेकर आवाज में बनाते हैं ना, हाँ। तेकर ले मतलब ओकर ले हमन फॉलोअर्स ला अगवा गे रहेन, जेकर आवाज में बनात हन, जेला हम फॉलो करत हन, ओकर ला अगवा गे, ओकर बाद में फिर टिकटॉक बंद होइस। हाँ। त टिकटॉक बंद होइस तब का, मतलब कई दिन से उदास हो गए कि मतलब अच्छा लगा था ना, बट मतलब बंद हो गया, अब का करबो? हाँ। पहले कुछ बोले। कुछ उम्मीद नहीं रही। 3-4 दिन मतलब, हाँ। वही रहेन। फिर कुछ दोस्त मन यूट्यूब में वीडियो बनाइस, ओमन ला हमन ऐसे देखेन, त मैं सोचे कि अब मैं थोड़ा थोड़ा एडिटिंग जानता हूँ, यूट्यूब ला थोड़ा सा कैसे करना है, सीख लेता मैं। फिर 4-5 दिन यूट्यूब के बारे में मतलब वह मतलब जानकारी ले सीखे इकट्ठा। फिर ओकर बाद ना ओमा बना के स्टार्ट किए हम। मोबाइल में बहुत दिन से बनाए। त 15,000 सब्सक्राइबर तक मोबाइल पे बनाए। एकर बाद में मोबाइल पैसा थोड़ा निकाल कैमरा ले, ओकर बाद ना कैमरा से बनात हन। मतलब तुमन पहली जो किस्त निकाले के रहते, जैजैपुर लेके रहते? हाँ, जैजैपुर। हाँ, वो बना रहे थे। हाँ, बना रहे थे। मतलब बने दिन के फल खाए। अब अच्छा खासा चला थे, अभी तक नीचे वीडियो भी मस्त भी बात है। हाँ। अब ऊपर में भी ना, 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 तो ओकरे बाद तो मतलब ये सब आत थे, हाँ। और मतलब कई जगह ऐसे ना जानकारी नहीं रहे। हाँ, हाँ। और जानकारी नहीं रहे ना, तो कतको बढ़िया बनाओ, अगर आगे बढ़बे नहीं करे, नहीं, हाँ। सोच में डूब जा रहे थे। हाँ, हाँ। तो वो भी बात है, और बढ़िया बनावे तो एक दिन, एक दिन आगे बढ़बे, हाँ, ऐसे बात नहीं है, लेकिन थोड़ा टाइम लगे। मेहनत, मेहनत, टाइम लगे। हाँ। त तुमन ला लगभग कै साल हो गई? हमन ला? हाँ। यूट्यूब है 1 साल और जैसे 2-3 महीना, 3 महीना हो। 1 साल 3 महीना यूट्यूब है। अच्छा। और अगले मतलब 1 साल ही टिकटॉक लगे से। अच्छा। और एक से भी पहली, जब हम मोबाइल तब के पहली बना था। अच्छा। तो उस समय मतलब कोई आने के मैं डाला आ रही से वीडियो, फिर हमन ना फिर देखते ना वीडियो, हमन ये चिन्ह नहीं मिला, मैं चिन्ह नहीं मिला, उसे दिखा था। ना, देख, 2 साल हो गए हैं सब, मतलब, ओती कुछ रहे, हाँ, पर देख, वो इंडिया टीम का, हाँ, जैसे जीत जाथे, हाँ। तो का गलत है, तेह नहीं दिखे। पर जैसे वो हारथे, हाँ। तो मतलब लगथे कि एक ठे, एक ठे, एक ठे ला ओकर कमी बताए, कमी बताए, हाँ, उसने नहीं चाहिए। हाँ। अब आगे बढ़ गया तो भगवान की कृपा से वो आगे हाँ, बढ़ा, हाँ। ताकि हमन के इहाँ के नाम रोशन हो। हाँ। हमन के रहे बना, हाँ। हमन के चैनल कॉमेडी वाला है। हाँ, हाँ। जाने ना, हाँ। बड़े वो वीडियो बनाथन और, हाँ। शॉर्ट वीडियो बनाथन। हाँ। पर ना, त संगवारी हो, ए दे नरेंद्र से हमन विदा लेथन। और नरेंद्र भाई ह हमन ला बहुत ज़्यादा जानकारी दिस हे और यूट्यूब के बारे में भी जानकारी दिस हे और हमन के बहुत साथ भी दिस हे और आगे बढ़े।